नमस्कार, मेरी इस प्रजेंटेशन दा विशे ऐ डोगरी लोक गीतें दे भेद ते खेढ गीत। एह् विशे क्लास बीए डोगरी सैकंड सेमेस्टर दे विद्यार्थियें लेई ऐ। कोर्स टाइप ऐ मल्टी डिसिप्लिनरी। सिलेबस दा नांऽ ऐ डोगरी लोक साहित्य। एह् सोआल यूनिट 2 डोगरी लोक गीत दे अधीन औंदा ऐ। लोक गीतें दे वर्गीकरण दे विशे च विद्वान बक्ख-बक्ख राय रखदे न। इसदा मुक्ख कारण विद्वानें दा बक्खरा-बक्खरा द्रिश्टीकोण ऐ। किश विद्वान लोक गीतें दा वर्गीकरण बोलें दे आधार उप्पर करना चांह्दे न, किश रस दे आधार उप्पर ते किश विद्वान प्रांत ते जनपद गी अपने वर्गीकरण दा आधार मनदे न। डोगरी लोक गीतें दे वर्गीकरण च डुग्गर दे बसनीकें दी रैह्त-बैह्त गी ध्यान च रखदे होई कीता गेदा ऐ। इस चीज गी ध्यान च रक्खियै गै प्रोफेसर नीलाम्बर देव शर्मा होरें जेह्ड़ा वर्गीकरण कीते दा ऐ, ओह् भलेआं ठीक मन्नेआ जाई सकदा ऐ। प्रोफेसर नीलाम्बर देव शर्मा होरें लोक गीतें दा जेह्ड़ा वर्गीकरण कीते दा ऐ, ओह् इस चाल्ली ऐ। पैह्ला संस्कार गीत, दूए वर्ग च उ'नें मौसमी सरबंधी गीत रक्खे दे न, त्रिये च पर्व त्यहार सरबंधी गीत, चौथे च श्रम गीत, पंजमें च भक्ति गीत, छेमें च पारिवारिक गीत ते सतमें च खेढ गीतें गी रक्खे दा ऐ। आओ, पैह्लें खेढ गीतें दी गल्ल करचै। डुग्गर च प्रचलत लोक गीतें च खेढ गीतें दी भरमार बी लभदी ऐ। खेढ गीत सोह्गा जीन जीने लेई मनोरंजन आह्ली सब थमां बड्डी लोड़ पूरी करदे न। खेढें दा ते मन परचाने दा सिद्धा सरबंध ऐ। किश खेढां सिर्फ कुड़ियें द्वारा खेढियां ते किश जागतें द्वारा गै खेढियां जंदियां न। पर एह् कोई पक्का बद्धा निजम नेईं ऐ जे इस करी कोई खास खेढ सिर्फ जागतें दी जां कुड़ियें दी ऐ, पर फ्ही बी इ'नें खेढ गीतें गी असें अट्ठें हिस्सें च बंडे दा ऐ। ओह् अट्ठ हिस्से न: राड़े, किकली, ठीकरी मठीकरी, तंगा चोट, कौड्डी गीत, संतौलिया, पंडा भंडारिया ते कोकला छपाकी। पैह्लें अस गल्ल करने आं राड़े गीतें दी। हाड़ म्हीने दी संगरांदी औने आह्ला एह् कुड़ियें दा त्यहार ऐ। घड़े दे गलमे भन्नियै जिन्ने घरा दे सदस्य होंदे न, उन्ने राड़े रांह्दे न। सारे म्हल्ले दियां कुड़ियां इक्कै थाह्र राड़े रांह्दियां न। हर ऐतबारें रंग-बरंगे बट्टे, फुल्लें, आटे ते कोलें गी बनाइयै रंग त्यार करदियां न ते राड़े चित्तरदियां न। राड़े चित्तरदे मौकै गीत गाए जंदे न। उड्ड मड़ी कुंजड़िये अड़िये, सौन आया ई भैनो, कि'यां उड्डा नी अड़िये, देश पराया ई भैनो। दूआ ऐ किकली गीत। किकली बी इक खेढ ऐ जिसदा प्रचार प्रसार पंजाब, हिमाचल ते साढ़े डुग्गर च बी लभदा ऐ। इस खेढ गी कुड़ियां इक दूए दी क्रास करियै बाह्मां पकड़ियै गोल घुमदे होई गीत गांदियां न। किकली कलीर दी, पग्ग मेरे बीर दी, दुपट्टा भरजाई दा, फिट्टे मूंह जुआई दा। ग, पुग्गना। कोई बी खेढ खेढने शा पैह्लें कु'न पैह्लें खेढग जां बारी देग, उस क्रिया गी पुग्गना गलाया जंदा ऐ। पुग्गने दे केई तरीके होंदे न, जि'यां कोई इक जना ठीकरी लेइयै सभनें दी गोदा च रक्खने दा नाटक करदा ऐ, पर कुसै इक दी गोदा च रक्खी दिंदा ऐ। बारी-बारी खढारियें गी बुज्झने गी गलाया जंदा ऐ। ठीक बुज्झने आह्ले गी अमीर ते गलत बुज्झने आह्ले गी फाडी गलाया जंदा ऐ। पुगदे होई एह् गीत गाया जंदा ऐ, ठीकरिये मठीकरिये केह्ड़ा ताना लाया ई, इस कुड़ी दा गोडा भज्जा, इस्सै ने छपाया ई। चौथा, तंगा चोट। बांटे जां कांचे हर थाह्रै खेढे जंदे न। एह् केई चाल्ली कन्नै खेढे जंदे न। किश ञ्याणे गुत्ती कड्ढियै किश छंडेआ ओह्दे च पाने आस्तै प्रयास करदे न ते किश इक गोल चक्कर बनाइयै उस च नियम अनुसार बांटे रखदे न ते अपनी-अपनी बारी उप्पर मझालटी उंगली कन्नै चोट कराइयै बाह्र कड्ढने दी कोशश करदे न ते गीत गांदे न। उग्गल दुग्गल तंगा चोट, मेरा बांटा नी भाई रोक। एह् जि'यां दूआ गीत ऐ, एह् चींच पींच गुत्ती खा चोट लानी बगैरा गीत गाए जंदे। तो पंजमा ऐ कौड्डी गीत। कौड्डी इक विश्व प्रख्यात खेढ ऐ, पर ग्राएं च इस खेढ दा अपना गै नजारा ऐ। एह् मेलें, ध्यारें च बी खेढी जंदी ऐ। डुग्गर दे हर खित्ते च एह् पनछानू खेढ ऐ। जागत खेढदे होई केई गीत गांदे सनोचदे न, जि'यां कौड्डी ऐ, बाड्ढी ऐ, बड्डी ऐ छाल, मारां जे अड्डी तां आवै भुंचाल, चल हां कौड्डिये मार हां छाल, रौंद निं पाना रौना पेआ, ते दूआ छाल कौड्डी नंद कतारे, तेरे गभरू चुक चुक मारे। छेमां ऐ संतोलिया। संतोलिया इक परंपरागत भारती लोक खेढ ऐ, जेह्ड़ा बच्चें आसेआ ग्राएं च खेढेआ जंदा ऐ। खेढने आस्तै दो टीमां बनदियां न। इक टीम सत्त पत्थर जां ठीकरियें दा इक ढेर लाइयै उसगी खिन्नू जां गेंद कन्नै डगाने दी कोशश करदी ऐ। पत्थर डिग्गने दे बाद गेंद सुट्टने आह्ली टीम ठीकरियें गी बापस ढेरा च पाने दी कोशश करदी ऐ। बचाव टीम गेंद गी चुक्की लैंदी ऐ ते उस टीम दे खढारियें गी मारने दी कोशश करदी ऐ। जेकर हमलावर टीम सारे पत्थरें गी बापस स्हेई क्रम च रक्खने च कामयाब होई जंदी ऐ ते चिल्लांदी ऐ, "संतोलिया।" जेकर ओह् चिल्लांदी ऐ तां उ'नेंगी 1 नंबर मिलदा ऐ। जेकर डिफेंडिंग टीम आक्रामक टीम दे खढारियें गी गेंद कन्नै मारदी ऐ तां हमलावर टीम आउट होई जंदी ऐ ते टीम बदली जंदी ऐ। गीत गांदी ऐ, "संतोलिया भई संतोलिया, पाना नेईं ओ रौंद इ'यां।" इस चाल्ली दा गीत गाया जंदा ऐ। सतमां ऐ पंडा भंडारिया। पंडा भंडारिया किन्ना क भार, इक मुट्ठ चुक्क लै दूई त्यार। इस चाल्ली दी आकृति कुड़ियां खेढदे होई बनांदियां न। कोकला छपाकी, कुड़ियां किट्ठे होइयै बैठदियां न मुंडी थल्ले करियै, ते इक जना बाह्र कपड़ा लेइयै, उसी लपेटियै जेह्ड़ा कोई अग्गें पिच्छें दिखदा ओह्दे मारदे ते गीत गांदे न, "कोकला छपाकी जिम्मे रात आई ऐ, जेह्ड़ा अग्गें पिच्छें दिक्खै ओह्दी शामत आई ऐ।" आखर च एह् गलाया जाई सकदा ऐ जे डोगरी खेढ गीतें बचपन दी मासूमियत, खुशियां ते आपसी मेल-जोल गी दर्शाने आह्ली पारंपरिक लोक गीत न। इ'नें गीतें च बच्चे समूह् च खेढदे होई गीत गाइयै नचदे ते गल्लां-बातां करदे लभदे न। इं'दा मकसद ना सिर्फ मनोरंजन होंदा ऐ, बल्कि एह् गीत सांस्कृतिक मान-मुल्लें, लोक रीति-रवाज ते परंपराएं गी बी अगली पीढ़ी तक पुजाने दा माध्यम होंदे न। इं'दे बोल अक्सर सरल, तुकबंदी आह्ले ते लोक भाशा च होंदे न, जिसगी बच्चे असानी कन्नै इ'नेंगी चेता रक्खी सकदे न। डोगरी खेढ गीतें च ममता, दोस्ती, प्रकृति ते रोजमर्रा दी जिंदगी दी झलक बी साफ लभदी ऐ। नमस्कार।